नमस्ते भैया लोग तक का हाल बा। हम जाना तनी के लोग के हाल ठीक बा। चल जाओ तनी सामान वामान ले आवे के बा तो चल तनी आ सामान ले आवे। सामान में घटल बा हमारे दुकान पर आलू घटल बा आधा लीटर के तेल घटल बा। तो सोचनी है कि चली तो चलो तनी अब हम तेल आलू ले आवे। तो लोग से थोड़ी देर बाद बतिया तनी अभी तनी हमरा के छोड़ दियो काहे के जाए मोटरसाइकिल लेके आए तबे न आलू प्याज वाला आलू तेल वाली आवे जाए। तब भैया लोग थोड़ा देर यहीं में रुको रहे हम लोग जाए हम लोग मोत ये हमार धनु जना के साथे हम चल तनी अब अपन सामान ले आवे। तो चले के सामान ले आवे भैया निकल गए हमार धनु अपना रास्ता में सफ़र में रूमत झमत एकदम क्या कहा जा भैया बात कर तनी अच्छा लगे कि इस साइड के किनारा जितना हरियाली रहेला नु वो हरियाली से मन एकदम गदगद होला। देखिए हम चेहरा आई हम चल तनी आगे कितनी लोग होते भाई अदर साइड। हाँ लेकिन पानी के पेड़ एकदम बांध अरे दिल खुश हो जाला दिल देख के एकदम लागे लगे एकदम प्यारा सुहाना मौसम दिल गदगद हो जाला भैया। तो बड़ी मज़ा आला इस सब रास्ता में ऐसे चलाओ में। तो हमने के बहुत जल्दी पहुँचे वाला बानी हम हुए अभी की हर देखिए कितना अच्छा हमने के गाँव घर के लगे के महाला के लगे पेट्रोल पंप हुआ सब हमने के सब सुविधा उपलब्ध लग ही बानी एकदम सिवान में हमने के बानी सिवान टाउन में हमने के बहुत प्यारा जगह पर बानी सन। आगे हमने के देखिए अब आगे नहीं हम ये ट्रक जो सामने उगले लोग दूसरा का नंबर पीछे। हाँ बस